कट गइल बा कटल बा कि फसल बा ये बाए भाई अगर के जमाने में कोनो ठीक नहीं खे कब का हो जाई। पहले के जुग रहल हो कि भाई सबका से प्रेम रहल कि एबार सारा प्रेम छूट गइल बा। जान तनी सबे का है खाली मोबाइल टेक्निकी इतना न बढ़ बा, टेक्निकल वैज्ञानिक चीज इतना न बढ़ गइल बा कि केहू से केहू का मतलब बाना भाई हो। पहले के जुग रहल हो कि जब केहू के काम ना रही तो 10 भाई एक जगह बैठ के कोनो निमन बात के राय करी कि अपने गांव के रीति रिवाज कैसन बा, अपने गांव के फलानवा के घर कैसन चलता, फलानवा के घर बिगड़ता, ओकरा के डांटे के चाही। लेकिन जब से मुंह बाइल आइल बा ओकर नाम मोबाइल हो। मुंह लगा के हम को दी जोन को तोन चलिए बता। ओकर नाम मोबाइल हो मोबाइल। भाई जब से ही मोबाइल आइल बा केहू के केहू से मतलब नहीं खे रहो। जहां तक मनी समाज से मिलता अच्छा कि देखो तालू के केहू बानल अपन खट खट मारल चालू कर देता। अच्छा अपन लागल बल एकदम तब तो रोंगरिया व रहल बल तब तो रोंगरिया तालू। अच्छा जोन बुझाता तोन देखो तालू केहू देखनिहार बा बाना यहां लगे जले मोबाइल चालू नहीं कर रहो तले खुलासा मैदानों नहीं खाऊ तो ई रोग हो गइल बा ये भाई। का कहीं कहाते नहीं खे कहला बिना खे पाते नहीं खे पैया धान कुटाते नहीं खे लइका सारे खाते नहीं खे। काटू गर्मी आई बा तारा का कोनी हो हमारे का मारे खातिर ताको ही बा। जहाँ जे रास्ता में केहू गाड़ी घेर जाता कोनो सारे बोल नहीं खस सकर। आ खास करके रातिगंज जहाँ प्रशासन गाड़ी घेर लस कि एकनी के बोलती बन भई बेगर अंगियों के एकनी अंगी लग जाला गोड़िए पर तब लास्ट में जाइले हमार मालिक लुंगी उठौल ए कौन बंदरों का है रे दादा रे दादा मालिक के पावर बा लुंगी उठावत कोही कि नेशनल परमिट मिलत कोही आइले कोई धराइल बानी से ना कोई पकड़ाइल बानी सो खाली वहां के चलते पहुंच जाइले सो अरे नहीं लो रही ना हमनी के बाचा रहती सो ठीक ठीक तो यही लोग के पीछे रहले के बोललो बनी सो। हां हमनियो के घर के लोग जानत होई कि हमनी के सब जना मर्दाना है सो लेकिन हो लोग का मैंने कहे का मतलब वो सब पावरफुल बा भाई हो हो। यही गली के रास्ता उ बेकार जाने में गर्दाना बा रास्ता उ बेकार जाने में गर्दाना बा हाँ। पानी बेकार जाने में सरदाना बा ठीक औरत उ बेकार लेकर सर पर पर्दा ना बा मर्द उ बेकार लेकर सर पर 2 लाख कर्जा ना बा। कर्जा करके खाइए माखन भोग मलाई आ कर्जा खा के मर जाइए। की काहे हो जानते नहीं का है एक घड़ी लोग 2 रुपया 3 रुपया बस सूद बने खे चलाओ हाँ। डायरेक्ट 5 रुपया चाहिए घुमसा के कर्जा ले लिया 10,000 का मर जाई ना जी अपना वसू मांगे हुई है भेंट होइए कहीं हो जा तारा बाल बच्चा से ना असुला जाए बाल बच्चा बोलले कहां बा से 5 गो लइका बा से नाच में भर्ती को देले बनी ओइ में हुमात भंगवात रहले सन ओइ में छोटका झाड़ गिरावता अब बड़का आर्गन बजावता झाड़ गिरावते कि झाल बजावते हां झाल बजावता। प्रणाम लाल चाय पिए प्रणाम जाई पहचान हो वो के हई वो अगले जमाने में कोट फोड़नीय बनी जाई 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 ये सरकार का सबसे बताई एक समय के बाद एगो सच्चाई घटना बताओ जा रहल बानी। एक समय के बाद आप सबके बताओ जा रही सत्य कहानी कि जब हड़बड़ में गड़बड़ भई तो बिना बाप के लइका भई आ वो भइल कब चाहो ओकर माई ना रहे तो कहाँ से बोल रहा हो का भइल हो कहाँ से बोल रहे हो कहनी कि जब हड़बड़ में गड़बड़ भई तो बिना बाप के लइका भई आ वो भइल कहां जहां ओकर माई ना रहे कहां मुआ रे बेही बेरा मुआ लगातार साटा बा मोटपुर को जाएगा भंगड़ा लेके रे हां हड़बड़ में गड़बड़ भइल बिना बाप के लेकर भइल लइका भई औ हो भइल कहाँ ओकर माय ना रहे कहां
रोज सब बताई कि जगर माई बाप के आज लड़का भइल बा हम बताए तरह के कपार फाड़ बा जा, यही से कहल बा कि भोर सक नाच में डांड डोलावत रहलू ज्ञान रही इतना सुंदर देह ले लेके हाथी के बच्चा खा घूम घूम के नसनिया का हाथ रहलू यही रहनिया से नु ई सच बात हो देखिए ना एक समय के बात है कि सीता जी का वनवास भई आ सीता जी 6 महीने गर्भवती रहनी है बात का राम जी के मालूम ना रहे शंभू बाबू जी अ बाबा गुरुजी हाँ बोली देखिए रवर खिसैले लेका पर हाँ ये लेकर रामायण में ढुक गइल बा ये नु लड़का रामायण जी के हो हां चिन्ह लो हम रामायण जी का लड़का हई आई वाल्मीकि जी के लड़का हो ये सरकार काब से बताई सीता जी गर्भ अवस्था में रहनी ये बात का राम जी की जानकारी ना रहे प्रजातंत्र के लेकर राजतंत्र के लेकर सीता जी का वनवास कर गई सीता जी चल गई वनवास काटे खाती चलते चलते गनी तो एगो वाल्मीकि जी के आश्रम में पहुंच गई अब आश्रम पर लगनी रहते रहते एगो लाल लड़का भई के कारा कहारा हमारा सीता जी के सीता जी के अरे भाई जब टाइम पूछलते एगो लड़का भई अब सीता जी ये लगनी रही के लड़का का परवरिश करे लगनी एक समय के बात हो कि सीता जी वो लड़का के सुता के नदी के किनारा कपड़ा धोए चल गई सरकार जब वो कपड़ा धोए सीता जी चल गई तो नदिया के किनारे एगो पीपर का पेड़ रहे आ पीपरा के पेड़वा पे एगो बनरी रहे बनरिया ये डोरिया पर सो डोरिया पर कूदे डोरिया पर सो डोरिया पर कूदे सीता जी के ध्यान गई सीता जी कहनी रे बोली रे अपना बच्चों का संभाल न लो ना तो एक पेड़ पर सो डाल पर कूदा तारू बच्चों गिर के मर जाए तो का करबू बनरिया से कहली सीता सीता जी हाँ हाँ ये बात के छोट बनरिया का बड़ी बिजोड़ लागल जवाब देलस बनरिया जानते नहीं कौन सी ये सीता जी हमार बच्चा अगर गिर के मर जाए तो सथे बानी हम कूद के मर जाए आ रउआ जे सुता के आई बनी बकला मिश्र के आश्रम पर बकला मिसिर ना वाल्मीकि ऋषि वाल्मीकि ऋषि के आश्रम पर कोई का सुता के आई बनी आ कोई वाल्मीकि ऋषि जी धान में होखे सरजवान के मंसूरिया अगहनिया में कपार फाड़ दे रही बेरा ध्यान में हो कोई वाल्मीकि जी ध्यान में होखे जंगल के बात बा आ कोई बाघ से राव से उठा ले ऐसा रउवा का कोर ये बात के सीता जी के चोट धक दे लागल सीता जी कपड़ा फिचल छोड़ कर दौड़ल बाड़ी चुप रहा सीता जी आके लड़का उठा ले बड़ी मुत्रो बाबू चुप रह बाबू मत रो चुप रहा तार मामा केसियो बजावत रहे ए बाबा देखा भाई ए बबुआ करवा का मामा बनावता या ना भाग बाकी भगवान के सार बन गए उस समय में चुप रहा तार छोटका मामा वो जो कुर्सी पे बैठल बड़ा कागर माता रही यही ये कहला कि पुरानी में नाम बड़ा अंतर होला हां यहां के लक्ष्मण जी के सार होई भाग मनाव के लक्ष्मण जी चाहे राम जी के दोनों आदमी सार बन गए ए भाई हां सीता जी लड़का खड़ाते चल गई नदी के किनारा आ तले ने वाल्मीकि ऋषि के ध्यान टूटता लड़का यही जी रहल हो आ लड़का भइल का सीता जी है तो का जवाब दे का जवाब दे सीता जी हमारे भरोसे लड़का छोड़ के गई रही हो लड़का यही जी रहल हो आ लड़का भइल का अब बता दी लड़का भइल का ये मर रही ओया के बात कहते नी हाथवा केरे करते री अब चिन्हैया कि हम होई चिन्हवा दो लोग से ए सरकार तले वाल्मीकि ऋषि जी एगो बड़ा लम्हा ऋषि रहनी अपना तपोबल से सट दे एगो कुश खींचनी एगो कुश खींच के एगो लड़का बना के वही जगह ये पर सुता देहनी चलो ने
ओने से कपड़ा धो के सीता जी आज चलिए तारी लइका खेलावत चुप रहा तारा लाओ दिनो मामा आई बड़े और मेला में फुलौना के नहीं चुप रहा हाँ अब तो लइका देख के सीता जी चिहाई बड़ी रे हमार लइका हमारा गोदी में बा आई लइका हो के कर फिर मैं पढ़ रही सीता जी कहतनी कि हमार लइका हमारा गोदी में बा आई लइका हो के कर बता ली के गले का हो अपना बाप नहीं के लेका हो पहिलकू के नाम रहे लो आ पछिलकू के नाम रहे कूस के बाप मातारी रहे लो ठीक कला ये बोतो जाए ठेपी औरी बड़ी सो बहुत वर्ष है बोतल ये में लगोहरो बड़ी सो बहुत वर्ष है बोतल तो तनियो को बोलाओ ना ये बोतल बोलाई बोतल बोलाओ ना ठेपी एगो बात बताओ ना बोतल बोतल वही वैसा रटा तारा बोतल तो नीचे बोतल ऊपर बोतल आ बोतल के ऊपर बोतल तो कोगो भइले बोतल तो बताओ ना ये बोतल बाबा ओ बउआई बड़ा बड़ा गरहो हिसाब पूछले बा बताओ बोतल देखी तो पढ़ल हमरा फसान दे बा बताओ ये बोतल माता कह के बोलो कि नीचा बोतल ऊपर बोतल आ बोतल के ऊपर बोतल तो कब भइले बोतल तो एक भइले एक बोतल बैठा ये सीसी के बोतल ए बाड़ी से बोलैबो हेलो तुझा तरु तार सन्यासी ने तू भेल बड़ा अपना बाबूजी के भेज दिए कि चेक कर ली हैं कि इनो कहीं तू इनो कहीं जहाँ एक बार देखल है कि भजक के 3 कोस भौदी हैं ते के नाउ के ना कितना नर में बड़े ना मादा में बड़े ना तो आवाज मारी असली आदमी है कागज आदमी की जोख दे जोखी तो ये मर्द में कहो कि आधा में कहो अब जोखी तो करेगा जोख दी अरे वो ना जोखे हो मेरे